म्हिगः रोमन दाइपति ज्वजलपा, ज्वजलपा, ज्वजलपा। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्ह्यब्वया कथं न्ह्याना वइच्वंगु डब्ल्युडिबी ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिं, लँच्वनादीपिं सकलं स्वकुमि भाजु मय्जुपिन्त जि बिगेन तुलाधर, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया मिडिया एम्बेसडर, छिकपिं सकसितं लसकुस नाप हनाबना तयाच्वना। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन धायेसाथं छिकपिं स्वये जुल, न्ह्याथाय् च्वंसां झी नेवाः धइगु भावनायात कःघानाः झीसं वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं थीथी कथंया ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु थुगु इलय् झीसं डब्ल्युडिबी ज्याझ्वः अन्तर्गत न्हियान्हिथं धायेथें विभिन्न पाहांपिं नाप खँल्हाबल्हा ब्याकुसें वय्कःपिं नाप यानाच्वंगु खँ, वय्कःपिन्सं समाजय् बियाच्वंगु योगदान, वय्कःपिन्सं समाजय् यानाच्वंगु ज्याखँया चर्चा परिचर्चा यासें वय्कःपिंपाखें छु भतिचा न्हूगु खँ सय्केगु आजु कयाः थुकथं थुगु ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु थौं 93 न्हूगु ब्व थ्यनेधुंकूगु दु। अवश्य नं हलिं नेवाः दबुं नं न्ह्याकाच्वंगु थुगु ज्याझ्वःयात छिकपिन्सं माया मतिना यानाः साथ जिमित बियाच्वंगु दु। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया अफिसियल फेसबुक पेजपाखें जिमित स्वयाच्वनादीगु दु। गनं स्वयाच्वनादीगु खः, छिकपिं छु छु यानाच्वनागु खः, थःगु क्वय् कमेन्ट बक्सय् कमेन्ट तयादीत नं इनाप यासें थौंया पाहां भाजु नाप जिं खँल्हाबल्हा ब्याकाच्वनागु जुल। थौंया पाहां भाजुया बारे खँ ल्हायेमाःसा वय्कः ताःइलंनिसें थःत कलाकारिता क्षेत्रय् पानाच्वनादीम्ह छम्ह कलाकार कथं खः। लिसें वय्कः छम्ह प्याखं हुलामि कथं नं दी, गुबलें गुबलें वय्कलं म्ये नं च्वयादी। तर विशेष यानाः वय्कःया पति त म्हसीके माःसा 6 बजे नेपाल भाषाया ताहाकःगु संकिपा धाये चाहिँ झीसं गुलि नं वइ, 100 ब्व वय्कःपिन्सं थ्यंके धुंकूगु दु, मखु ला। थ्व 100 ब्वया विशेष ज्याझ्वः नं वय्कःपिन्सं न्ह्याकेत्यंगु दु। 6 बजे 100 ब्व थ्यंकेगु दकलय् नं वय्कः व 6 बजे छम्ह अभिन्न अंग कथं न्ह्यानाच्वनादीम्ह कलाकार रुमन जोशी नाप थौं जिं खँल्हाबल्हा ब्याकाच्वनागु जुल। जितः अजू छगू चाहिँ छु धाःसा नि, वय्कः ताःइलंनिसें थ्व कलाकारिता ख्यलय् खःसां नं मिडिया प्रचार प्रसारया ख्यलय् धाःसा वय्कः म्हो जक खनी दु। गनं नं झीसं वय्कःया इन्टरभ्यू अथवा खँल्हाबल्हा स्वये मखंगु आजु झीसं खनाच्वं। अय्जूगुलिं वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं थ्व हे खँयात वाःचाय्काः वय्कः नाप छुं भतिचा खँल्हाबल्हा ब्याके, वय्कलं यानाच्वंगु ज्याखँया बारे छुं भतिचा न्यनेकने याये। लिसें वय्कः आः कलाकारिता क्षेत्रय् छु छु कथं न्ह्याःवनीगु खः, वय्कःया भावी योजना नं न्यने धकाः थौं झीसं थुगु दबूसं वय्कःयात थाय् बियाः वय्कःया बारे न्यनेकने यायेत्यनागु जुल। दकलय् न्हापां वय्कःयात लसकुस यायेपाखे वने थुगु ज्याझ्वः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथंया ज्याझ्वः डब्ल्युडिबी ज्याझ्वःसं छितः लसकुस नाप हनाबना तयाच्वना, लिसें ज्वजलपा न्यनाच्वना। रुमनजी ज्वजलपा, लसकुस छितः। ज्वजलपा, सुभाय्। म्वाःफु? हजुर, हजुर, एकदमै। जितः रोमन दाइत चाहिँ थथे यानाः खँल्हाबल्हा याये बिचाः यानाबलय् जिं दाइपति एक स्वये, दाइनं आःतक गनं सामाजिक सञ्जालय् अथवा मिडिया चाहिँ उलि चाहिँ इन्टरभ्यू चाहिँ बी खने मरु। गय् खः, जिं मखं खः कि छिं गनं नं थथे यानाः खँल्हाबल्हा ब्याकेगु आः ह्वःताः छितः चूमलाःगु खः, गय् खः, खँल्हाबल्हा अन थें सुया। थुके छगू द छु धायेमास्ति वल धाःसा नि, सुरु सुरु जि थ्व क्षेत्रय् वइबलय् अले सिके चाहना का जि। टिभी छकः खनेदय्केगु, पत्रिकाय् जिगु ति फोटो वय्केगु अथवा जिगु छुं लेख वय्केगु सिके चाहना। जब थुके जि दुबिना वं वं नि, लिपा द छु जुल धाःसा नि, प्रचार प्रसार सिपिं अप्वः नि, ज्यां तिनि म्हसीका बिल जिगु थौं मनं जिं खन का छु। अय्जुयाः तिनि, आः थ्व प्रचार प्रसार माला माःगु खः, मखु ला। त जिगु जिं 50 सालय् थें जिं थ्व सुरु यानागु, मखु ला, 46 सालय् सुरु यानागु। 46 सालय् सुरु यानागु, उ टाइमय् एकदमै टिनेज नि, मखु ला। अले एकदमै जितः नि न्ह्यागुसां छगू टिभी छकः ख्वाः वय्केगु अथवा पत्रिकाय् जिगु नां वय्केगु, सिके रहर का। जब ज्या याना वं वने, नां सिबें नं ज्यां क्यनेमाः धयागु जिगु छगू मनय् वल। अय्जुयाः जिं अले थ्व इन्टरभ्यू अले ध्यान मबी धुंकल नि। वःसा ओके, मखु ला। छितः नवाये ब्वये दु। अय्का जि घमण्डी, जि नवाये मदु धयागु मखु कि। आः थन नं वये ला खः नि, ग्रुप वाइज खः नि, ध्यान मखु ला। मातु माला चाहिँ मनूसं म्हसी कुतः मयात का थन। उलिमछि मिडिया दु, झी नेवाः ख्यलय् खः मखु। म्हसी कुतः मयाःगु खः मखु ला। उ कुतः चाहिँ छं वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं छितः याःगु दु। थुकथं वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं छितः लुमंकुलि छिं चाहिँ गथे, गथे कथं अनुभव थुइ यानाच्वन? अहो, थ्व ला जिं बिचाः मयाना थौं the world Newah अर्गनाइजेसनं जितः थौं थथे सःती अथवा इन्टरभ्यू काये का नि। बिचाः मयाना जितः छकलं झसल ला ओहो, थ्व गय् थ्व चमत्कार जुल थें जुल। छाय्धाःसा उलिमछि नेवाः मिडिया खं जिं खला। पासापिं नं खः नि हानं। म्हस्यू द, तर सुनानं कुतः मयाः। थौं बिज्ञान सूर्यात यक्व यक्व सलाम। हस्, यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। आः जिं खँल्हाबल्हा गनं रुमन जोशीजी खनाबलय् कलाकारिता क्षेत्रय्, 6 बजे क्षेत्रय् चाहिँ जिं स्वयेबलय् छु अभिनय स्वयेबलय् प्रखर अभिनय खने दु, जीवन्त अभिनय खने दु, मखु ला। गय्क छम्ह बांलाम्ह रोमन जोशी थें बांलाम्ह कलाकार जुइत छु यायेमाः, छु नयेमाः, मला, छुया जडीबुटी दु कि छु जुइमाः, गय्क बांलाम्ह अभिनय जुइत छुया नयेमाः दु कि, ताकि मेपिन्सं नं छुं हे नयाः रोमन जोशी थें बांलाम्ह कलाकार जुइ दइगु खः कि गय् खः, छु दु अवस्था छु खः? अय् वासः दु खःसा संसारय् दक्वं अमिताभ बच्चन जुइ, दक्वं राज हमाल जुइ, दक्वं सलमान खान जुइ, मखु ला। तर जिगु बिचारं लगाव माः थें च्वं का। लगाव धयागु थ्व चिज कि मखु ला। आः मेपिन्सं चाहिँ नि गुम्हेसिया नसा दइ नि, जुन चुरोट त्वनेगु, एला त्वनेगु, गजि त्वनेगु, जिगु नसा हे त अभिनय का। अय् जूगु का। लगाव यक्व हे दु, मखु ला। अले जि गनं जस्तो कि, जि आः म्हसुक मदु का, जि मानौं, म्हसुक मदु, पिहां पिहां मास्ति मदु। तर सुटिङ धाःसा ते जि आफसे जि तयार जुइ का। जि ठीक जुइ का छु। अब छु खः, अब छिकपिन्सं सीकादिसँ। व सुटिङ यायेत, अभिनय यायेत चाहिँ स्यनेमाःगु खः कि, ट्रेनिङ कायेमाःगु खः कि, कायेमाः, गथे अथें धइगु खः कि? ट्रेनिङ जूसा, थौंकन्हय् ट्रेनिङ यक्व हे दु, थौं वर्कसप धाइ, ट्रेनिङ धाइ। जब तक मनंनिसें थ्व काइ मखु नि, न्ह्याक्व हे स्यंसां जी मखु, जिगु बिचारं का नि। आः जि नं न्हापा थ्व एकदम लगाव दु, जि मचांनिसें जि, मचा जि, मतलब 46 सालंनिसें जि चाहिँ एकदमै रहर याना, अले जिं यक्व हे दबू प्याखंत म्हिता, हला। अले ताकतिक च्वयेगु याना, अले पत्रिका यक्व च्वयेगु बानी याना जिं, जि लेखनय् जि व भचा मन क्वसाःम्ह जुया जिं यक्व हे, न्हापा व टाइमय् चाहिँ सिडी, क्यासेट चकयागु यक्व हे जिं रिभ्यूत च्वया, रमेश दाइयागु तिबः याना जिं यक्व च्वयेगु बानी याना, मखु ला। थ्व त दक्वं लगाव जिके, भाषाप्रति यायेमाः धयागु लगाव जिके यक्व हे दु का। अले प्लस अभिनय ला जिगु ला एकदम हे यःगु चिज जुल, मखु ला। डान्स ला जिगु, डान्स जिं अभिनय यायेत दकसिबय् पहिले जिं अले थःथः जिगु थःगु मनया खँ का। दकसिबय् पहिले मास्क फेस याये सय्के माल, मसाः तंके माल, मनूतय् न्ह्यःने खँ ल्हाये माल। अले जिं छु बिचाः धाःसा डान्सय् वन कि, थ्व दकसिबय् पहिले थ्व मास्क फेस याये फइ, यो थ्व मनय् नि। अले जिं अभिनय न्ह्यः जि डान्सय् वन। जि पहिले अभिनय यानागु खः, तर लिपा डान्सय् वनाः चाहिँ जि यक्व हे चाहिँ नि जिगु छु धाये वा, मनू नाप चाहिँ नि मसाः तन वन, खँ ल्हाये फइ वल, अले न्ह्यागु नं यायेमाः धयागु चिज दइ वल का नि। डान्स धाःसा नं अप्वः धाइथें मिस्तय्त रुचि दइ, मिस्त अप्वः प्रखर रूपं न्ह्यः वइ, मिस्त अप्वः चाहिँ न्ह्यःने वइगु खः। रोमनजीत नं थ्व मिजंम्ह जुयाः नं यक्व डान्स याइपिं खः ला, थौंकन्हय् यक्व मिजंतय्सं नं डान्सय् चाहिँ जेन्डर, मतलब बायसनेस ला मरु, मिजंतय्सं नं याये, मिजंतय्। तर झट्ट स्वयेत डान्स प्याखं ल्हुइधाःसा मिस्त अप्वः च्वंच्वं झाइपिं खः। रोमन जोशीत डान्सय् अभिरुचि जूगु कारण गय् यानाः खः? थुके नं छगू बाखं दु जिगु, मखु ला। व टाइमय्, जि जब थुके लगे जूगु टाइमय् मनय् अबलय् छु धाःसा नि, छु याःसा, दक्वं चिज या, व टाइमय् छगू टाइम दइ नि, गु झी एसएलसी धुंकाः यो छगू टाइम वइ नि, दक्वं याये मास्ति वइ नि। एउटा चाहिँ थःम्हं हिरोइन जुइ मास्ति वइ, हरेक चिज जुइ मास्ति वइ, डाक्टर जुइ मास्ति वइ, इन्जिनियर जुइ मास्ति वइ, दक्वं जुइ मास्ति वइ। अले थें बिचाः याना, दक्वं चिज छुके दु धकाः बिचाः याना जिं नि। व टाइम आः मचाबलय् धाये ला का, अले थें फिल्मपट्टि वन कि फिल्म हरेक चिज एक्टिङ याये खनी जिं। जि डाक्टर जुइ धुन, जि भरिया जुइ धुन, जि चौकीदार जुइ धुन, मखु ला। दक्वं जिं याना जुल, ए, थुके दक्वं दु खनी थुके। जि थुके वंसा ठीक जुइ का, जिगु व मनय् च्वना, जि थुके लगे जिगु का। सो अबलय् जिगु अज्ञान ला ज्ञान ला मस्यू, मखु ला। अय्‌जुया जि थुके अले डान्सय् वंकि दक्वं चिज जुइ खनी। पहिले डान्स माल, अले अभिनय, जिं अभिनय खलं छितः, मखु ला। डान्स छु धाःसा यःगु चिज जुल, जिं छितः धाइ नि, डान्सय् वंकि दक्वसिबय् पहिले चाहिँ नि फेस याये फइ मास्ति वल धकाः धया। अले उ जुल, अले उ टाइमय् छितः सायद याद जुल मखु ला, छगू टाइमय् प्रत्येक क्याम्पसय् पाला दइ का, हला। जस्तो कि जि युथ क्याम्पसय् ब्वनागु का, सन्ध्या साहित्य पाला दु का, हला। अले जि अन वनाः चाहिँ नि सन्ध्या साहित्य पालाय् जि चाहिँ मेम्बर मजुया। छाय् मजुया धाःसा नि, सन्ध्या साहित्य पालाय् मेम्बर जुल कि, अयो छुं हे भाग काये खनी मखु धाल छु। अय्‌जुया दल, जिगु इच्छा ला प्याखं ल्हुइगु, त एक्टिङ यायेगु चिज खः। अले जि प्याखं, अले चाहिँ नि गन छगू छु पाखें चाहिँ नि हुला प्याखं धेंधेंबल्लाः कथं जूगु का। अले नकतिनि डान्स यानागु मखु ला, नकतिनि डान्स यानाः चाहिँ नि, अले 6 महिना दु चाहिँ नि वले, इके रहर, जिं स्यनातःगु डान्स जिं गन प्वंकेगु। अय् जुल। आः जिगु गुरु सञ्जय राज शर्मा राजोपाध्याय चाहिँ जितः कन्हु हःपाः बिल। अले डान्स अले जुल हे, जि फर्स्ट जूगु अबलय् नि। अले फर्स्ट जुइसा जि अनं लिपा लिफः मछ्वये जिं नि, थ्व फिल्डय्। अथे यइ वल, गय् गय् थ्व नेवाः भाय् धाल कि अथे यइ मखु ला। व माथि जिं अप्वः हानं कल्चर डान्सय् जिं अप्वः ध्यान बिया। जिं मोडर्न जिं ध्यान मबिया। अले थ्व कल्चर ध्यान बियागु कारण छु धाःसा नि, झी नेवाः जुयाः थः कल्चरयात झीसं व क्यने फुसा, अझ थ्व नं छगू ला, छु धाःसा आन्दोलन खः नि झीसं। जिं मासय् वनाः जिं जिन्दाबाद मुर्दाबाद ला जिं मयाना, तर थुकिसिमं नं वने ज्यू नि यो हिसाबं। जि थुके डान्स प्रति ढल्के जुजुं अन एक्टिङ हुँ। कि डान्स धकाः जस्तै आः छु गय् डान्स विधा छ, मोडर्न डान्स खः कि डान्स नं विभिन्न कथं विधा दइ, मला, लोकल डान्स, कल्चर डान्स, मला, द्यः नाप सम्बन्धित डान्स, गय् डान्स चाहिँ छु अप्वः अप्वः जुइ? जिं अप्वः नेवाः डान्स अप्वः जिं धिमे डान्स यक्व याना हला। नेवाः डान्स के मोडर्न डान्स, डान्स नां विधा दु कि अथे सिम्पल डान्स खः? डान्स हे दु, नेवाः डान्स का जुल। जस्तै चर्या नृत्य दइ, आयो छु दइ, मला। मोडर्न डान्स, थुने यक्व वल, अब डान्स नं यक्व विधा वल छु। न्हापा चाहिँ जम्मा मोडर्न डान्स, फोक डान्स का निगू दइ जुल। आः यक्व आः थुने हिपहप धाल त यक्व डान्स वल, मला। तर जि व टाइमय् जि दुहां वनागु, नेवाः जुया, नेवाः डान्स याये सय्केमाः हिसाबं दुहां वनागु जि। याये न्ह्यागु ति जुया। व डान्स स्यं स्यं कलाकारिता क्षेत्रय् दुहां वंगु खः कि कलाकारिता क्षेत्रय् यायां डान्सय् दुहां वंगु खः? जि दकलय् पहिला कलाकारिता क्षेत्रय् दुहां वना। छगू टाइमय् रय्के धाःगु संस्था दु ला। अले अन चाहिँ छगू छु वार्षिक उत्सव जूगु टाइमय् नाटक याये माःगु सुं हे कलाकार मदु छु। जि याये न्ह्यानाच्वं, द छं पासा छम्हस्यां, जिगु छं सर हे धायेमाली का, त्रिलोचन नामं पासां चाहिँ नि, कन्हु छन्त याके नु का धया। जि अले दकलय् फर्स्ट जिं याना, जि मन्त्री जुया छु जि। मन्त्री जुया। फर्स्ट टाइम दुहां वनाबलय् थः हे न्हिल वः का। हला? मञ्चय् जुल का मला व, मञ्चय् जुल का मला व। मञ्चय् व, रय्के छगू क्वथाय् अले मेम्बर दु, मला अन चाहिँ याना। अले पूर्ण तारेमाम धाःम्ह वय्कः मदये धुंकल ला, वय्कः अले मेम्ह पासा नियम नाम नाप जिमि स्वम्ह याना। यक्व मनू न्हिल का छु। जिं उलि न्हिके फइ का जि बिचाः नं मदु का। व शोय् हे, व प्रोग्रामय्। अले ओहो, थ्व ला एकदम न्ह्यइपु खनी। दल मनूतय्सं एक्सेप्ट याः खनी धइगु, व नं अन थाय् बिचाः दु का नि। अले बा चाहिँ अले ओहो, थ्व यायेमाः, यायेमाः जुल। अले वन, आः थुके दक्वं थ्व मसःतंक स्वयेमाल हे, जिं ब्यूम्ह हिसाबं नि, डान्सय् वःसा दक्वं जि सइ। डान्स ला प्याखं मजक तुजक संके मखु, उके ख्वाःया एक्सप्रेसन माल। म्ये नाप लिपसिङ माल। थुकथं एक्टिङ हे थ्व लाःगु जुया, जि पहिले डान्सय्, लिपा डान्सय् वनागु जिं। अभिनय यायेत डान्सय् दुहां वनागु। ख्वटा बजि यात्रा गय् यानाः सुरु जुल? सुरेन्द्र तुलाधर दबा गय् यानाः हजुर, हजुर। हजुर। सुरेन्द्र तुलाधर चाहिँ जिगु क्याम्पसय् पासा खः, मखु ला। अले सञ्ज्या साहित्य पाला जुल, जि डान्सय् फर्स्ट जुल, मखु ला। अले वय् चाहिँ नि, वय् सालय् चाहिँ नि, कान्तिपुर हुला प्याखं धाःगु छगू कम्पिटिसन जुल का। उके जि सेकेन्ड जुल का। जि पासापिं ग्रुप नाप मिले याना का, राम खड्गी दु नि, थौंकन्हय् पटाचार्य डाइरेक्टर। न्हापा जिमि आजु पुजा का छगू ग्रुप दु न्हापा नि। उके चाहिँ नि रवि बेमान डंगोल उके जिमि छगू हे ग्रुप, अन्नपूर्णेश्वरी, रामकृष्ण खड्गी, जि, मेम्ह रवि धाःम्ह दु, जगत धाःम्ह मदये धुंकल, मला जिमि छगू ग्रुप का। अले उगु टाइमय् जिमि अले उके भाग, जि सेकेन्ड जु, जिमि सेकेन्ड जु का। अले वय् टाइमय् हानं छगू छु क्याम्पस युक्ति हुला प्याखं छु धेंधेंबल्लाः का छु नाटक युक्ति। उके नं फर्स्ट जुल का। जिं छगू हे सालय् जिं स्वकः प्राइज जिं त्याका का। अले अबलय् छगू नसा दिगः बने जुल। अले उके जि, अले उ नं जुल, अले उ टाइम सिक्क लिमलाः छ, यक्व हे पाला दु। प्रत्येक पालां छगू छगू ज्या याइ जुल। अबलय् नेवाःतय् धात्थें नेवाःतय् कलाकार विकास अबलय् खः का, जिगु बिचारं। प्रत्येक पालां छगू छगू याइ, गुम्हें हुला प्याखं, गुम्हें नाटक, गुम्हें ख्याल यायेबलय् छकः छकः कलाकार उत्पादन जुइ, 40-50 नं कलाकार उत्पादन जुइ का। आः गुम्हं लिन, गुम्हं मदये वन, मखु ला। आः थौंकन्हय् प्रत्येक क्याम्पसय् पाला दु, दुसां नं उलि एक्टिभ मखना। अय् जुयाच्वंगु दु नि। थ्व अन उबलय् चाहिँ अन साहित्य पालालय् नापलाना चाहिँ सुरेन्द्र तुलाधर नाप नजिक जुयाः चाहिँ, वय्कः अले डान्सय् जि अले क्याम्पसय् ला द मनूतय्सं मिखा वन नि, ए, थ्व मनू डान्स याइम्ह खनी, एक्टिङ याइम्ह खनी का वंबलय्। अले सुरेन्द्र तुलाधरपिं नं अबलय् जिमि नाप नाप धायेमाली का। वय्कःपिं, वय्कः मेगु अन छु क्याम्पसय्, पिपल्स क्याम्पसय् थें वय्कःपिं, मखु ला। अले खन वय्कलं अले छगू जक लिपा वय्कःपिं, वय्कः चाहिँ नि सञ्ज्या साहित्य पाला मतलब युथ क्याम्पसय् भर्ना जुल। अले अन चाहिँ नापलात, नापलात अले खंके जुल। अबलय् ख्वटा बजि सुरु मजूनि का। जिमि अले थःत एक्टिङ याःसा बिल छगू कलाकार जुल। लिपा वय्कःपिं ख्वटा बजि दुहां झाल, मखु ला। अले अबलय् चाहिँ नि जिगु सुं थें लिंक मदु का छु। याये न्ह्याः सुनानं वा धाःगु मखु, मखु ला। अले थ्व आजु पुजा ग्रुप दु, उके यात। लिपा नि सञ्ज्या साहित्य पालाया पति छगू प्रोग्रामय् सुरेनं जितः सःतल का। छ डान्स यायेमाः धाल द, मखु ला। जिं छु याये, जिं डान्स याये, अबलय् अपाय् जिं भचा याये त्वःता थियो। मखु, यायेमाः का, एकदम हःपाः बिल का। डान्स यायेमाः छं या का, अबलय् क्याम्पसया डान्स प्रोग्रामय् जिं डान्स याना का। अन बाजं अले ख्वटा बजि वय्कः धाःसा, छ ला याये न्ह्याःम्ह खनी, ख्वटा बजि नं म्हितेमाः का त, वय्कः धाइदिल, मखु ला। द ला मालचं वये द, मखु ला। वय्कलं व याःसा जि एकदमै लय्ताल, ओहो। अगस्त माला जगः लुल धाःथें नि। तर व टाइमय् थथे सःतेगु, सुनां सःतेगु मयाः थःथः ग्रुपय् सनी खला। अले वय्कलं द म्हसीका, जिगु प्रतिभा म्हसीका का, ख्वता बजि वय्कः सःतल। अले ख्वता बजि 286 भागं हे जि दुहां वन। आःतकं 1000 गु थ्यनी का। 1286 नं कन्टिन्यू जुल का मला। हजुर, हजुर। आः ख्वता बजि स्वंगः थां मध्ये छगः थां नं जिगु मला, छिकपिं स्वम्ह दु, भोगेन्द्र, छि व सुनिल तुलाधर मला। ख्वता बजि स्वंगः थां मध्ये छिपिं छगः थां नं जिल का मला सर। हजुर, हजुर। प्यंगः थां धाइ, नेपाल भाषा प्यंगः थां धाइ। आः तर ख्वता बजि स्वंगः थां खः, गय् खः? हजुर। आः लगाव दत याये माल का जन, अले जे भाषाया आन्दोलन छगू थन खः जिं तया का मला, यायां वना। आः ख्वता बजि यायां वना, अले कलाकारपिं न्हून्हूपिं वल, जिपिं बला सिनियर जुजुं वना अथवा पुलां जुजुं वना। अले लिपा जिं अन वना मेकअप याये वना सय्का मला, अले जिं कलाकारपिं मेकअप याये याना बिया। गबलें गबलें सुरेन्द्र तुलाधर गैरहाजिर जिं छकः निकः छगू निगू जिं एपिसोड नं जिं डिरेक्सन यानागु दु मला। अले ख्यालः च्वया, नाटक च्वया, टाकटुक याना का। अले थुके फाइदा छु जुल धाःसा छगू धाये मास्ति वः। जिं थ्व थुने सय्का, सय्क सुकं वय्का मला। सय्केगु ला गबलें सिधये मखु, आःतकं नं पूर्ण ला मजूनि। अले जिगु म्ह्याय् दु। म्ह्याय् चाहिँ नि स्कुलय् ब्वनाच्वंगु। स्कुलय् विभिन्न प्रोग्राम जुयाच्वनी। अबलय् म्ह्याय्‌यात लँ क्यनेत द सिक्क ज्या वल नि। अले द छगू निं छु चाय्का धाःसा नेवाः मसा पल, मसा लिउन च्वनी बानी, न्ह्यःने सित खालसा झी लिउन च्वनी, याद दु छित? याद दु। अय् जुया जिं म्ह्याय्‌यात छु बिचाः याना धाःसा, जिं म्ह्याय्‌यात न्ह्यथना तये मखु बा। जिं म्ह्याय्‌यात न्ह्यथना नं फरुवा न्ह्यःने तये गाडी या। अले हरेक जिं जिगु सुटिङय् म्ह्याय्‌यात यंकेगु बानी याना। मला। उता 2.5 वर्ष दुबलय् मचा नि स्टेजय् वल का छु। याना जिं ब्वना यंका। जुं मचायात थ्व लगाव दये वल। नेवाः भाय् प्रखर जुल। वया मचां एफएम, नेवाः एफएम चलाये बानी यात। मला, जिं धायेत मतलब, जि थःम्हं नेवाः जुया, जिं थः नेवाःयात जिं थुगुसी यंका च्वना। मला। आः थौंकन्हय् अप्वःस्यां म्ह्याय्‌नं नेवाः भाय् खँ मल्हाः, काय्‌नं नेवाः भाय् खँ मल्हाः धाइ नि। तर दन सुनां धाये मखु का। धाले, छिगु जिगु कहानी चाहिँ अथे खः। जिं नं चाहिँ थः मस्तय्‌त चाहिँ नेपाल भाषा स्यना, पुस्ता हस्तान्तरण, भाय् हस्तान्तरण। तर यक्व दुगु का, थ्व छगू खँ चाहिँ छिं कुलादिल, थ्व छगू खँ न्यने मास्ति वः। झी नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ यक्व हे नेवाः न्ह्यलुवात दइ, भाय् निंतिं थथे यायेमाः, भाय् निंतिं अथे यायेमाः, मला, भाय् निंतिं थ्व छगू भाषा म्वाःसा जाति म्वाइ धकाः मञ्चय् भाषण बी, तर वय्‌कःपिनि छेँय् वनाः यक्व जक व होटल स्वः वनेबलय् चाहिँ छु दु धाःसा नि, वय्‌कःया छेँय् म्ह्याय् मस्त काय्‌पिन्सं चाहिँ गैर भाषां खँ ल्हानाच्वनी। थुलि छिं गुकथं कयादी? नकतिनि छिं नं धाइ ला, जिं गर्व यानाः धाये, जिं जिमि म्ह्याय्‌पिन्त चाहिँ नेपाल भाषा खँ स्यना, थ्व हे जिके गर्व धकाः छिं थःगु खँ नं कनादिल। जिं नं व हे खँ कना, जिं थौं नेवाः आइडलय् जिगु काय् म्ये हालाः चाहिँ भाग कयाच्वंगु दु। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनय् उखुन्हु नेपाल भाषां चाहिँ हाजिरजवाफय् भाग कयाः वय्‌कलं छिं मचा धाल, ख्वता बजि छिपिनि ख्वता बजिलय् बाबुं नं म्हिते। थ्व झीसं तइ जिं चाहिँ थथे याना यानाच्वनागु दु। आः छिं नं यानाच्वंगु दु। तर वय्‌कःपिं मला गु नं हालाच्वनी नि, बाय्‌लाजि थें, तर वय्‌कःपिनि छेँय् एक होटल स्वः वनेबलय् चाहिँ वय्‌कःपिनि मस्तय्‌पिन्सं चाहिँ नेपाल भाषां खँ ल्हानाच्वंगु दइ मखु, थुइत गुकथं स्वः? जिं न्हाचः धाये ला, खँ स्यंबलय् ज्या न्यायेकेमाः थें च्वं जिं मला। आः पिने थें याये धायेगु सिमा नं दकलय् थःगु छेँय् सुरुवात या ले। का माल का मचां स्कुलय् वनाः चाहिँ नि, आः छगू छु हुइम धाःसा नि, नेवाः भाय् सल कि मेगु भाय् सइ मखु। मखु। मेगु भाय् कमजोर मजू। जिमि म्ह्याय् नेवाः भाय् अप्वः सः, इंग्लिश सः, हिन्दी धाये म्वाल, मखु ला। वं प्यंगू निगू भाय् आः थौंकन्हय् क्यानाडाय् दु, अन भाय् सय्‌काच्वंगु दु, मखु ला। हरेक चिज थ्व मस्तय् दिमागय् दक्व चिज तिबः खनी का। व नेवाः भाय् सयेवं तुं वं मेगु भाय् ल्यूने ला जुइ हे मखु। छकः छगू अन झी मधु नेवाः दीपक दाइ स्कुलय् छकः, अले छगू निबन्ध प्रतियोगिता जू। मचात निबन्ध च्वयाः सेकेन्ड लात, मखु ला। अले अबलय् उदेन जि, उदेन न्हूसाइमि छु धाइ धाःसा, जिमि म्ह्याय्‌नं नस्वाः, नस्वाःया उदाहरण बिल, उलिमछि प्यारेन्ट्स वयाच्वंगु दु, मखु ला, नेवाः भाय् ब्वंच्वंपिं, मस्त ब्वंच्वंपिं मेपिं नं दु। थथे जुइमाः स्व धकाः धाःबलय्, दबलय् जिगु न्हाय् गन त्यः, मखु ला। मतलब नि, जिं याना, जिं थ्व गु यानातःगु उके दला, फल वइच्वन नि, मखु ला। आः दक्वं थथे याये माःगु खः। आः मनूतय्‌सं मयानाच्वन, छु याये का, छु धाये थें धाःसा नि, छ बुरा नवः धाइ का। नेवाः स्यंके बुरा नवः। व मखु नि। आः मनूतय्‌त व गय् यानाः थुइके, छु वासना, छु वासना दु का थुइके हो। भित्र, दुने अन्तरात्मा मवःकन जुइ हे मखु। नेवाः भाय्, नेवाः भाय् धायेमाः बोझ बियाः जुइ मखु। छेँय् स्यने कि ले, अले वं मेम्ह स्यनी, आः जिं धाइ नि, जब उखुन्हु क्यानाडाय् जिमि म्ह्याय्‌नं जापानिज पासापिन्त नेवाः भाय् स्यन। जिगु नां थ्व खः। ज्वजलपा भाय् स्यन। व नं छगू सुरुवात खः नि। थथे जुइमाः थें च्वं जिगु बिचारं। अवश्य नं उकथं हे फुक्कसियां थुकथं बिचाः यायेमाः। थः पुस्ता थ्व भाय् हस्तान्तरण यायेमाः धकाः। झी हानं खँय् भतिचा झी डाइभर्ट जुल, कलाकार छिगु खँय्‌पाखे वने। हजुर। कलाकार खुदा बजि वये धुंकाः चाहिँ न सुनां सुनां चाहिँ छु धाये धाःसा नि, सुरेन्द्र तुलाधर नाप ज्या याये थाकु, सुरेन्द्र तुलाधर चाहिँ हाँ, फिफा यायेमाःम्ह, आः व्यक्तित्व धकाः धाइ। आः छि ला सुरेन्द्र तुलाधर नाप नाप च्वनाः ज्या याये धुंकूम्ह। गय् व्यक्तित्व खः, सुरेन्द्र तुलाधर नाप ज्या यायेत अःपु अःपु मजू, खुदा बजि ज्या याना, वय्‌कः नाप ज्या याना अनुभव गय् जू, वय्‌कः नाप छिं छु स्यना कया, अथवा वय्‌कः छिं छु स्यनादिया, गय् खः, छिकपिनि सम्बन्ध, न्हाचः भोगेन्द्रजी जुल, छि जुल, खुदा बजि थौं तक छिकपिनि मेहनतं न्ह्यानाच्वंगु दु। वय्‌कः नाप सम्बन्ध छिकपिनि गथे दु, गय् दु? व पिने झीसं न्यनी नि, छकः निकः भाइबा छिं नं न्यं, सुरेन्द्र तुलाधर थथे खः, अथे खः धकाः, थथे हाइना भिना भिना झीसं नं न्यना। थ्व गय् खः, गथे खः? मन्यना, मन्यना। दकलय् पहिला मेपिन्त जाँच यायेत पहिला थः गन दु बिचाः यायेमाः का। मखुला। झी ला कलाकार धइपिं लः जुइमाल नि। गय् आः, गय् थलय् त झी अथे जुइमाः। ज्ञान स्यन, वया झी नं छु एक्ट बिल वया यायेमाः धाःथें नि। पासापिं नं झी अथे खः नि। मखुला। गय् पासाक व नाप व एज्या भेले पनि सय्‌के माल। धाइ मनूत सुरेन्द्र तुलाधर घमण्ड धइगु व दल मता। हरेक जिगु ज्याय् वय्‌कः सहयोग यानाच्वंगु दु, मखुला। मछि मगाःथें वय्‌कलं तिबः बियाच्वंगु दु। भोगेन्द्र उलि हे न्ह्याबलें सहयोगी। अथे ला मजू थें च्वं। आः मनूसं व संकट मदय् धाःगु ला, पिने बाहिरी आवरण धाइ नि, उकिं स्वयाः धाःगु खः ला। आः जस्तो कि अभिनय यायेबलय् वय्‌कः डाइरेक्टर साहेब जुल, मखुला। अले गबलें मिले मजुइ। जिमिसं ब्वः नया, ब्वः मनया मखु, नया नि। तर ब्वः नयाः जिपिं थौं थ्व प्रखर जुल नि। अब ब्वः बिल धकाः वय्‌कः वनाः तं चाहिँ, ए, थ्व ब्वः बियाम्ह करम धकाः, व धाये मिले मते तं। स्यंगु खः नि, उके गुरुमा क्याउ। वं जितः सिन्त थथे धाःगु खः अथवा वं जितः हेपय् यानाः ब्वः ब्यू खः। उ रूपय् थः क्याउ थः ल्हातय् का। अब जि उलिमछि वर्ष गुलि, 286,000 बाः खनी न, मखुला। जि उलिमछि वर्ष दसौं, 14 वर्ष दये नाप जुयाच्वं। छु खँय् नं अथे मजू, थें च्वं का धाः नि। दस्यां धाइ, आः भतिचा खुदा बजि खँ ल्हाये, खुदा बजि आः 1000 भोट थ्यंगु दु मला। थ्व खुदा बजि 1000 भोट थ्यंकेगु पति चाहिँ श्रेय सुइत सुइत वनी? स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्त वनी कि, अनि खुदा बजि म्हितूपिं कलाकारत वनी कि, इमेज च्यानलत वनी कि, खुदा बजि पति पलिस्था याःपिं संस्थापकत वनी कि, थ्व 1000 भोट थ्यंकेगु पति थुकी श्रेय काये माःसा सुनां सुनां काये फइ? दकलय् न्हापां ला सुरुवात याःपिन्त ला झीसं नमन यायेमाः, मखुला। वय्‌कःपिन्सं मयाः थौं थौं थ्यनी मखु नि। वय्‌कःपिन्सं सुरु यानादिल, जिमिसं हस्ते जिमिसं हाइस्ट याना का ला। अले मेगु चाहिँ नि स्वकुमि भाजुपिं, कलाकारपिं, दक्वं एकाफुस परिपुटुक छ, मखुला। जिमिसं दकलय् दय्‌काः मस्वः स्वयाबलय् हुना मिले मजुल। स्वइपिं दु, मदुसा हुना मिले मजुल। आः थुके इमेज च्यानलय् रघु सर, आरके सरपिन्सं गु मन क्वसाका नेवाः भाय् प्रति चाहिँ नि मन क्वसाका छगू प्रोग्राम बिल, मखुला। मेमे 19 च्यानल दु नि, नेसनल च्यानल धकाः धाइ मरु। इमेज च्यानल छगू बियातल। मखुला, जिमिसं थुके, जिमिसं धाये नि, थ्व इमेज च्यानलया खुदा बजि धयागु छगू प्लेटफर्म खः छु। न्ह्याम्ह न्हूपिं वा। सय्‌कि। सय्‌कि, अले मेगु युज या। हरेक चिज उके च्वनाच्वना न्ह्यःने मरु। सय्‌का वा धायेगु, मखुला। आः मनूसं थ्वये मथुइक उके बारे मेमेगु अनर्गल खँ ल्हाइ, अथे मखु थें च्वं। पारिश्रमिक, गबलें गबलें खुदा बजि ज्याझ्वः हे पारिश्रमिक मब्यू धकाः नं खँ थाय् नं न्यने दइ। गय् खः, पारिश्रमिक अवस्था चाहिँ गय् दु, गथे दु? पारिश्रमिक छु धाःसा, सय्‌केगु हे पारिश्रमिक खः जिगु बिचारं। सय्‌का कायेगु पति हे, मखुला। जि चाहिँ नि छु धाःसा, जिं गबलें नं थुके नेवाः भाषाय् वनाः जिं कमय् यायेगु जिं सोचे मयाना जिं, मखुला। तर जिं खुदा बजि म्हिते धुंकाः जिं ग्वःगु फिल्म म्हिता, दकलय् जि ल्हाः खालि मजू। जि म्ह्याय् थ्यंकाः ल्हाः खालि मजू। व ला छगू प्लेटफर्म खः नि। उके उ रूपं काये माः थें च्वं का। खुदा बजि वय्‌साथं छकलं सुपरस्टार ला मखु। वं स्यना काये माल। अले उइत मनूसं म्हसी, अले मेमेलि सःती। गुलि कलाकार थुकेपाखें वनाः मेमेलि कुजूपिं दु। अय्‌जुयाः नि, खुदा बजि चाहिँ नि पारिश्रमिक मब्यू धकाः दुःख ताय्‌के म्वाः थें च्वं का। थ्व सय्‌केगु थाय् खः छु थ्व। खुदा बजि सुरुवातया पति संस्थापकतय्‌सं न्ह्याकाच्वंगु खुदा बजि गय् खुदा बजि, आः छिकपिन्सं न्ह्याकाच्वंगु खुदा बजि गय् कथं ह्यूपाः चाहिँ वल? ह्यूपाः गय् कथं हया छिकपिन्सं थुके? आः वय्‌कःपिन्सं न्हापा जिं स्वंगू प्यंगू पार्ट अपडेट स्वया, मखुला। अले सुरु सुरु वःबलय् चाहिँ नि आः बांलाः का झीत, बांलाः, उबलय् ला द्वये मथाय् ला बांलाः जुल नि, न्ह्यागु बांलाः न्ह्या। उबलय् हृदय प्रसाद सरपिं जुल, राजु दाइपिं जुल, मखुला, वय्‌कःपिं उमेश स्थापितपिं जुल, दक्वं वय्‌कःपिं दक्वं दु। अले स्वयेगु, अले अबलय् ध्यान साथै जिं नं थुके अभिनय यात ज्यू। थ्व ध्यान अन वंच्वनी ज्यू ला, मखुला। जिं बांलाः बांमलाः धाये सिबें नं थुके वंसा ज्यू का धाल। अले मनय् तयातया जब जि माझे जुजुं वया, जब जि कलाकार जि लायक जुल, धाल सुरेन्द्र तुलाधरं जितः सःतल, जि वना म्हिता, व इमानदारता जिं थःगु जि अभिनय बिया। थौं त न्ह्यानाच्वना। अय्‌जुयाः नि, वय्‌कः अबलय् समय अनुसार बाखं पात, मखुला, एक्टिङ पात जुइ, जि नकतिनि वनबलय् गु रः खः आः भतिचा उइसां बांलात जुइ। व थें च्वं का। गुलि तक थाकु ला मला, 1000 भोट तक निरन्तर रूपं, अविरल रूपं चाहिँ वनीबलय् चाहिँ बिचय् बिचय् दिउ अवस्था वल कि मवल, छु छु एपिसोड दोहोरे जुल कि मजुल, निरन्तर रूपं 1000 थ्यंगु खः कि थ्व 1000 यात्रा छ करणेस गय् जुल? ओ, थ्व निरन्तर दुया दु जुल मखु ला। आ, छकः निकः गय् छिं नं दोहोरे जुल ला नि, जस्तो कि होली म्ये वल का, अथवा असारी म्ये वल का धायेबलय्, पुलांगु म्ये छकः निकः तये का। छाय्धाःसा उके बाखनं सुरु जुइक तये माल। अबलय् रिपिट, मेगु न्ह्याबलें न्हू हे जुइ का जिमि। अले छकः निकः प्रोग्राम जुइ, उके कया, जस्तो कि आः वइच्वंगु नि, अखुन्हु चेतलांगय् जिमि ख्वताबी टिमय् जिमि सः दु जुल। अबलय् दक्व उके एपिसोड आः वइच्वन। ए, थ्व दक्व थथे जुयाच्वंगु दु का नि। रिपिट मजू। बजि चाहिँ छु गय् पट्टि खँ चाहिँ, काल्पनिक बाखं अप्वः तया कि, सामाजिक बाखं तया कि, समाजय् क्यनाच्वंगु व्यंग्य क्यकेगु खः कि, ख्वताबजि वास्तविक अर्थ चाहिँ आः छु गय् खः? ख्वताबजि हे स्यू कि खँ छ्याःगु मखु ला। आ, थुकेत व रूपं चाहिँ नि समाजया विसंगति दक्वं चाहिँ नि नाला चाहिँ नि विसंगति थ्व मखु धकाः छगू झीसं जागरण हयेगु खः। व हे छगू चाहिँ नि समाजया मखु ज्यायात ख्वताबजि नकेगु थें द ताःगु नि। अय्‌जुयाः थ्व किसिमं न्ह्यानाच्वंगु दु, ख्वताबजिगु बाखं त वइच्वन नि। गुगुं चाहिँ नि गबलें व्यंग्य जुयाच्वनी, गबलें व चाहिँ सामाजिक भचा छकः निकः ख्वयेकेगु नं दय्‌कूगु दु, मदय्‌कूगु ला मखु, मखु ला। तर अप्वः न्हिका न्हिका मनूतय्‌त चाहिँ नि सामाजिक जागरण हयेगु नि। आ, छकलं सुं नं मनूत चाहिँ नि, उत चाहिँ नि छकलं सिधा धायेबलय् यइ मखु, उत चाय्‌का धायेबलय् यइ नि। उ किसिमं ख्वताबजि वनाच्वंगु दु का। नेपाल भाषाया टेलिफिल्मत यक्व हे प्रसारण जुइ, तर बिचय् गुलि नं टेलिफिल्मत प्रसारण जुल, बिचय् 50गू, 60गू अथवा 200, 300 भोट तक थ्यं मथ्यं तक मस्यू, उलि तक भोट थ्यने धुंकाः व प्रसारण चाहिँ बन्द जूगु दु। तर ख्वताबजि चाहिँ निरन्तर रूपं 1000 तक थ्यंकूगु दु मला। आर्थिक रूपं गुलि तक थाकुल थ्व ज्यायात, गुलि खर्च जू, गय् दु, च्यानलपाखें छिकपिन्त खर्च दु मदु, थ्व न्ह्याकेत गुलि तक थाकु गय् खः? हजुर। ख्वताबजि छगू टाइमय् थुलि तक जू दु कि इमि च्यानलय्, जिं न्यनागु खः नि, इमि च्यानलय् गुलि नं चाहिँ नि कर्मचारी दु, दक्वसित तलब नकेत ख्वताबजि छगू एपिसोड नं गाः। उलि चाहिँ नि अबलय् लोकप्रिय जूगु ख्वताबजि। ख्वताबजि गुबलें नं विज्ञापन मजूगु का। थुलि तक जुल कि ख्वताबजि क्यनेमाः जिमिसं 24 मिनेट क्यनेमाः, ति आधा घण्टा क्यनेमाः, तर 18 मिनेट चाहिँ जक क्यने दइगु जिमिसं, छाय् मेगु दक्वं विज्ञापन वनी छु। अले स्वकुमिसं भाजु मय्जुपिन्सं छु धाइ धाःसा, स्वये मगाः, विज्ञापन वइ धाल का। आ, मयय्कं नं मजिल, विज्ञापन मयय्कं गय् चले याये मखु ला। आ, थुकिसिमं चाहिँ नि झी स्पोन्सरवालातय्सं माया यानाच्वंगु दु। माया छाय् धाःसा यक्वसियां स्वः थ्व। अले कुया नं स्कोर वइ नि, नेपाल भाषां वइले। अले गैर नेवाः नं स्वः खनी। अले 5 मिनेट निले, ए, म्हिगः थ्व स्वयो, थथे धाः, सिक्क न्हीकल। अले गय् यानाः स्यू धाःसा, क्वय् आखः वः नि, जिमिसं ब्वनी धाइ, अले मखु ला। अले गयो धाल, ओहो, छगू किसिमं थ्व नं गैर नेवाः प्रति नं थ्व चर्चा जुयाच्वन। आ, मेमेगु चिज धाःसा नेपाल भाषाया मेगु टेलिफिल्म त नि चले जुइ, मखु ला, अले उकिया छु गुणस्तर ह्रास जुइ खः ला गय् खः, बिचय् स्पोन्सर मवइ नि। सबटाइटल दइ मखु मला, क्वय् मेपिनि ला। हजुर, हजुर, अय् जुल का। अले ख्वताबजि नि ध्याथ्या गुबलें मरु का। कन्टिन्यू, आ, थौंकन्हय् नेपाल टेलिकम बियाच्वंगु दु, मखु ला। छगू टाइमय् हिरो होन्डा मचां बियाच्वंगु दु। आ, दक्वं थ्व न्ह्याबलें खालि मजू गुबलें नं नि। हे, ख्वताबजि चाहिँ निरन्तर रूपमा न्ह्याःगु दु। हजुर, हजुर, हजुर। त्यो ख्वताबजि पट्टि खँ ल्हायेबलय् चाहिँ ठिकै हप्ताया पछि बाखं चाहिँ थथे यानाः न्ह्यःने हयेत चाहिँ, जस्तै बाखं च्वयेगु दु ला, फुक्क पटकथाय् च्वये फुक्क ला सुनेन तुलाधर खः। बाखं च्वयेबलय् छिकपिनिगु योगदान दु कि मदु, जस्तै छिं नं बाखं च्वयेगु धयादिल मला। हजुर। ख्वताबजि बाखं चाहिँ समसामयिक विषयलय् च्वयेमाल, देशया घटना परिस्थिति नं स्वयेमाल, नेवाःतय्गु बिचाः ख्यलय् जुयाच्वंगु खँ स्वयेमाल। त बाखं च्वयेत गुलि तक थाकु, गुलि तक अःपु, सुरेन तुलाधरं गय् यानाः च्वयाच्वन, वय्कःयात हःपाः छिकपिन्सं बिया कि मबिया गय् दु? हजुर, हजुर। वय्कःयात आः जस्तो वय्कः च्वइम्ह जुया जुल, मखु ला। आः जिमिसं संघ दया वनी ला, छकः निकः नि, आः कन्हय् न्हू बाखं याये नि का धाइ। छु बाखं याये खँ पिहां वय्कः, पिहां वइबलय् जिमिसं नि, थ्व सब्जेक्ट यंके नु, थ्व विषय यंके धाल कि, ओ, ठीक जू। थ्व किसिमं चाहिँ जिमिसं तिबः बी। आः वय्कः च्वःपिन्त जिमिसं द्यवं वनाः च्वये मिले मजू, छाय्धाःसा वय्कः थःगु निरन्तर रूपं न्ह्यानाच्वंगु दु नि। आः वय्कः जिं वय्कःयात धाये, पाण्डुलिपि तयाः दक्वं तयाः वांछ्वयेमाः धाये वा गन ला, गन ला धाइ का। व नं छगू ला रेकर्ड खः नि, मखु ला। सत्यमोहन जोशीं का धयादीगु दु छु। वांछ्वये मते नि, तयाः हो, लिपा पिकाये ज्यू व धाः। आः गुलि दु, सुरेन तुलाधरके दु का नि। हे व, छगू पिकायेमाः अवस्था नं पिहां वल, तर व चाहिँ अवस्था चाहिँ मरु। तसं थ्व खुताबजि म्हितेबलय् न्ह्यइपुसे च्वंगु अनुभवत, मला, ल्वःमंके मफुगु अनुभवत, खुताबजि म्हिताः चाहिँ छिं एचिभ यानागु खँत जुल, छु छु दु खँत, ल्वःमंके मफुगु, न्ह्यइपुसे च्वंगु, दुःखया खँ जुइफु, मला, खुताबजि नाप ज्या यानागु अनुभव छकः कनादिसँ ले, गय् गय् न्ह्यइपुसे च्वंगु अनुभव छु छु दु? अनुभव ज्या यायेत पक्का, अनुभव पक्का दइ जुल, मखुला। वं थुलि तक नं जुइ कि, गुबलें व खुताबजि म्हितीबलय्, मखुला, कलाकार ज्या वनीबलय् नि, दक्वं ज्या याये माली फुक्क बलय् नि। गुबलें व साउन्ड म्यान मवइच्वनी, बुम ज्वने मवइ, थःपिन्सं ज्वने माली फु। गुबलें व नि, दक्वं ज्या का, जिं थ्व हे ज्या का मदया। अन वनाः तिनि छम्ह झी कलाकार प्लस झी नेपाल भाषाया झी योद्धा खः धकाः वनी जिं नि। दक्वं थ्व, जिं थ्व याये मखु, गुबलें गुबलें चिया गिलास नं हयाबी माली कलाकार, सुटिङ जुयाच्वनी, थः फ्री जुयाच्वनी। अय् का, थ्याक्क न्यू टाइमय्, मखुला। गुबलें बुम ज्वने माली। हरेक चिज का नि, छुं हे थ्व का महिना दक्वं याना वके, मखुला। थ्व सय्केगु, जिं नं थ्व सय्केगु अवसर कयाच्वना थुके नि, दक्वं चिज। आः थुके न्ह्यइपु, उला द्वय् दु, मखुला। ग्वम्ह कलाकारतय्सं अभिनय याये धुंकल थुके, ग्वम्ह कलाकारतय्सं थुके अभिनय याये धुंकल? आः 1000 ब्व थ्यने धुंकूगु दु, मखुला। छिकपिन्सं फुक्कसिनं कलाकारपिन्त छु छु याये धुंकूगु दु, मखुला। 1000 ब्व गुकथं हनी, निगू स्वंगू न्ह्यसः जिं छकः तया। छगू न्ह्यसः छु धाःसा, ग्वम्ह कलाकारतय्सं अभिनय याये धुंकल, सुनां सुनां अभिनय याये धुंकल, छगू खँ व। अले थ्व 1000 ब्व गय् यानाः हनेगु, मखुला। अले 1000 ब्व हनेबलय् इखे अभिनय यानाच्वंपिं कलाकारत गय् यानाः सहभागिता जुइ, थ्व 1000 ब्व ज्याझ्वः गुकथं न्ह्याइ, थुके बारे स्वंगू प्यंगू न्ह्यसः छकः लिसः बियादिसँ। आः छगू झीगु कमजोर धाये ला छु धाये, मखुला। दक्वं कलाकारतय् जिं टिपोट यानातयागु मदु जिमिसं। अले अय्‌जुयाः जिमिसं फेसबुकय् छु तयाबिया धाःसा, 1000 ब्व थें जुयाच्वंगु, सु सु वये न्ह्याः, छकः नां छकः ब्यु धकाः जिमित कन्ट्याक्ट याये धायेगु। अय्‌नं जिं वइना, दक्व छम्ह छम्ह धयां गुम्ह बिया जिं गुम्ह पिने वना, गं गय् गय् जुल, दक्वसिया स्वयां साध्य मजू। यक्व हे मनूत थुके वल, वन, वल, वन जुयाच्वन, मखुला। आः थाःपिं निपे च्याम्ह निम्ह थाना च्वन। मेपिं वल, छकः गुम्ह ररं वल, गुम्ह चाहिँ नि छकः ख्वाः क्यने लागि वल, गुम्ह गय् यानाः वल, थःथःगु रूपमा मनूत वल। जिपिं चाहिँ थुके लगे जुइमाः का लगे जुयाच्वना। आः थ्व 1000 ब्व क्यनेत जिमिसं दक्वसिबें पहिला थःगु पुलांगु कलाकारपिन्त जिमिसं आह्वान यानागु, वार्गातय् आह्वान यानागु दु। आः थ्व ठ्याक्कै जिमित भाद्र लास्ट याये माःगु खः। भाद्र लास्ट याये माःगु, आः थ्व 1 2 हप्ता च्वय्‌के जुइ फु। न्यनाच्वना, थ्व मे निगू स्वंगू ज्या याये माःगु जुया। मुना सही ज्या जिमिसं भालाकयातयागु दु, व याये माःगु दु। अय्‌जुयाः चाहिँ थ्व भाद्र लास्ट पति जूगु च्वं। हस्। अले व थ्व खँ च्वनागु इलय् चाहिँ, खुताबजि थ्व ज्याझ्वः न्ह्याकाच्वनागु इलय् चाहिँ, खुताबजि चाहिँ छिं चाहिँ गुबलें नं आः चाहिँ जिं नं डाइरेक्सन याये का धइगु आःयागु थें सोच वल कि मवल, मखु, जि कलाकार जक जुयाः चाहिँ म्हितेगु, अथवा खुताबजि जिं नं डाइरेक्सन याये धइगु आःयागु इच्छा छिके दत कि मदत, मला, सुरेन्द्र व इच्छा दुसा छितः याकी कि मयाकी गय् खः? वय्‌कलं एकदम मन तफा वय्‌कःया, मखुला, वय्‌कलं धाइ, का थ्व पार्ट छं या धाइ, मखुला। या हो। छं नि मिले मजुइ, वय्‌कलं स्यनी थथे या नि स्यनाबी। गबलें नं सय्‌कीपिन्त वय्‌कलं गबलें नं रोके मया, या। उलि तक वय्‌कःपिनि नुगः क्वसाः का नि। इच्छा दय्‌के माल, वय्‌कलं ह्वःताः च्वलाक बी का। आः थ्व 1000 ब्व चाहिँ विशेष कथं ज्याझ्वः धकाः हे धकाः छु छु जुइ व ज्याझ्वलय्? गय् गय् याये दु, ग्वसाः छु दु? आः थुके ग्वसाः, थ्व चाहिँ त भयंकर रूपमा यायेगु का बिचाः याना, तर थुके छु छु तयेगु का जिमिसं त मिटिङ मच्वना नि, ला। आः कलाकारपिन्त झी नके त्वंके ला द्वये दत। अन वनाः झी पुलांपिन्त हनी छगू द्वये दु। झी पुलां याःपिं हनी छगू खँ जुयाच्वंगु, मखुला। आः मेगु चाहिँ नि, थ्व ठ्याक्क का मिटिङ मच्वना नि का। थ्व धिमेमे धाःगु छगू सुटिङ जुयाच्वंगु थौंकन्हय्, मखुला। इन्दिरा धिमेमे धाःगु छिं सायद न्यं जुइ। थ्व नेवाः मिसायागु थ्व वाद्य वादकयागु बायोपिक दय्‌काच्वना, उके अलमल जुयाच्वना नि। आः थुके, आः थ्व ल्वाकबक मजुइक, पहिले व छगू सिधय्‌काः कंस शनिबार चाहिँ थ्व, थुके छगू ज्याझ्वः थ्व सिधय्‌काः, अले थुकेपट्टि वने का स्वयाच्वना का। आः छु थ्व न्ह्यथने, जिं नं न्ह्यथने त्यनागु खः। छिकपिनि टिमं चाहिँ आः सुरेन्द्र रे दु, छगू निर्देशन यानादीगु छिं नं दु इखे, मला, सक्रिय रूपय् ज्या खनाच्वंगु दु। हजुर। धिमे मैचा, नेपाल भाषाया दकलय् न्हापांगु बायोमेट्रिक संकिपा जुइ फु थ्व, बायोपिक, मला, सम्भवतः बायोपिक संकिपा जुइ फु, मला। हजुर। छम्हेसिगु जीवनय् आधारय् वय्‌कलं धिमे थानाः छु छु ज्या यानाच्वन धइगु विषयवस्तु कःघानाः दय्‌कूगु थ्व संकिपालय् चाहिँ, थ्व गज्याःगु संकिपा खः, सम्भवतः छिकपिनिगु सुटिङ फुक्कं क्वचाये धुंकूगु अवस्था नं खः। थ्व संकिपाया बारे छकः नं कनादिसँ ले। थ्व संकिपा गय् यानाः निर्माण जुयाच्वंगु दु, थुके निर्माण पक्षत कयाः गन गन सुटिङ जुल, गय् यानाः गय् यानाः सुटिङ जुल, थ्व गज्याःगु संकिपा खः। कति मिले जू तक कनादिसँ ले, गुलि तक कति मिले जू? आः थ्व धिमे मैचा धाःगु थ्व फिल्म सुटिङ जुइ टाइमय्, थ्व सुटिङ जुइत चाहिँ नि, इन्दिरा गु वय्‌कः मेन थ्व क्यारेक्टर खः, मला, वय्‌कः चाहिँ नाप लाःबलय् चाहिँ नि, अले वय्कलं खेँ खेँ जक खँ पिहां वःगु खनी नि। ख्वपय् दक्वसिबय् न्हापां थें मिसाम्ह धिमय् थानाः थें अन्तर्राष्ट्रिय रूपं चर्चा वःम्ह वय्कः खनी। अले खय्कूबलय् अय्सा सुनिल तुलाधर मनय् छु धाःसा, ओहो, थ्व चिज झीसं नेपालय् झीगु नेवाःतय् दुने थ्व चिज दुसा, थ्व छाय् थ्व पिने मयः धइगु हिसाबं अले फिल्म दय्केगु क्वःजिइ उतिकय् नि। थ्व फिल्म दय्कूबलय् नि वय्कःया दक्वं खँ न्यनाः, व बाखं च्वयेत 6 महिना लगे जुल का। हरेक खँ न्यनाः, व बाखं च्वयेत 6 महिना लगे जुल, अनं बाद सुटिङ यायेत थुलि टाइम काल कि वय्कःया, मखु ला। जस्तो कि धिमय् वय्कलं धात्थें धिमय् अन बिस्का जातय् धिमय् थाःगु, थ्व दक्वं चाहिँ नि व जातय् पियाः वय्कलं थें दक्वं नि छुं हे चिज चाहिँ उके चाहिँ नि व मयासें पुरा धाःथें धाःथें खर्च यानाः थ्व सुटिङ पुरा यानाच्वंगु दु का। पुरा जुइ धुंकल। अले आः थ्व खुता बजेपति खँ ल्हाः, थ्व धिमय् मज्याःपति खँ ल्हाः जुल। आः थ्व गुबलय् तक थ्व पुरा, स्वकुमि भाजु स्वये खनी, थ्व फिल्म चाहिँ गुबलय् तक वये जुइ, छिं अनुमान छु दु थुके? आः त जिमिसं त मोहनी न्ह्यः पिकाः स्वयाच्वनागु दु हला। आः दक्वं सिल, आः थ्व एडिटिङ व डबिङ बाकी दनि नि। कलर करेक्सन याये थुके खः। आः मेन चाहिँ नि गु माःगु ज्या सिधये धुंकल हला। अय्‌जुयाः कंस थ्व आः जिमि थ्व धिमय् मैची ग्रुप जक नापलाना छगू अन मिटिङ नं च्वनी, छगू न्ह्यइपुगु छगू वातावरण नं बने जुइ। अले आः थुलि अखुन्हु खँ ल्हाःसां चाहिँ नि मोहनी न्ह्यः पिकाः खँ जुयाच्वंगु दु। आः थ्व मोहनी न्ह्यः पिकाःपति खँ जुल। हजुर, थ्व, हजुर। नेपाल भाषा संकिपा क्षेत्रय् छि लगे जुइ धुंकाः खुता बजि म्हितल, विभिन्न कथंया, थ्व सुखावती ब्यानरय् बने जूगु संकिपालय् नं छिगु अभिनय खने दु। थ्व नेपाल भाषा संकिपा क्षेत्रय् ज्या याःबलय् चाहिँ छिं गय् कथंया चाहिँ अनुभव यानादिया, मतलब अनुभव छु दु, अले नेपाल भाषा जक ज्या यानागु दु कि छिगु कलाकारिता क्षेत्रय् चाहिँ गैर भाषा नं वंगु दु, गय् दु? जिं सकेसम्म नेपाल भाषाय् याये कुतः याना ला। गैर भाषाय् चाहिँ नि जि मवना। छगुलि वनागु दु, छगुलि छु, जि छु वना। छगू नेपाल भाषाय् छगू विनय श्रेष्ठ हिरो दुगु। रेशम किरी। उके छगू यानागु दु जिं, मखु ला। मेगु अप्वः नेवाः भाषाय् याना। थ्व नेवाः भाषा अप्वः यानागु चाहिँ नेपाल भाषायात म्वाकेमाः, नेपाल भाषाय् माया मदुगु यानागु खः कि इच्छा दया, नेपाल भाषाय् याये इच्छा दया खः? एक्टिङ यायेगु ला एकदमै मनय् दु जुल। अले नेपाल भाषा वंसा जि एक्टिङ नं यायेगु जुइ, भाषाप्रति सेवा यायेगु जुइ, जिगु मनय् न्हापां हे आजकल मखु, जि न्हापां हे मजा स्कुलय् झी क्याम्पसय् वंसां नं जिमि अप्वः नेवाःत नं जि पासा जुइ ज्यू नि। गय् नेवाः कम जुइ का। अन दक्वं वइ, दक्वं जातिं वइ नि। त नेवाः जिमि अप्वः ग्रुप नेवाः, नेवाः जुइ छु। जिगु नुगः दुनेंनिसें जिके नेवाःप्रति चाहिँ नि समर्पण दु का। अय्‌जुयाः नेवाः भाषा अप्वः याये, अन थः भाषा अन अप्वः याये। नेपाली हुने याये त्यंक धाइ नि, दक्वसिबय् पहिले थः द सिक्क थें हलिंन्यंक वनेमाःगु नं मरु, मखु ला। अभिनय यानाः जिं ज्या क्यनेगु खः। जिं खँ सिबें ज्या क्यनेगु खः, जिगु थ्व धारणा जुयाः जिं नेवाः भाषायात अःपु थाय् उके याना। धाले मेगु पति नं खँ ल्हाः जुया जुल। आः व संकिपापति खँ ल्हानाच्वनाबलय् चाहिँ नेपाल भाषा संकिपा क्षेत्रय् लगे जुयाः चाहिँ रुमन जोशी आर्थिक रूपं गुलि तक चाहिँ सक्षम जुल, न्ह्याबलें लय्तायाच्वंगु खः कि गय् खः? लय्तायाच्वंगु ला मखु, मखु ला। तर गुलि बिल जिं सन्तुष्ट जुया का, जिं थुलि माः का मदया। जस्तो कि झी रामकृष्ण खड्गीया फिल्म, जिं स्वंगू फिल्म याये नं, मखु ला, पटाचारा, रिसा गौतमी, कर्मा, वय्कलं गुबलें लाखालिन मदी। छेँय् वयाः ल्हातय् बिउबलय् अप्ठ्यारो जुइ वय्कः, वय्कः बिउबलय् नि, मखु ला। तर वय्कःके नं थ्व बिमाः दु, कलाकारत बिमाः एकदमै वय्कः दु। सुनिल तुलाधर जुल, अन मेम्ह झी पासा रुपिन डंगोल जुल, मखु ला, इपिं थ्व वय्कःपिं दक्वं दु नि, जिं ग्वःगु नं फिल्म याना, छुकिं नं जि लाखालि मजू। जिं वय् धयागु नि, अय्‌जुयाः ख्वता बजि जिगु प्लेटफर्म जुल, छेँ नं काये। अनं बाद चाहिँ जि, मखु ला, लय् वना का। मेपिन्सं सःतल। थ्व धाःसा धाइ, छगू नसा थें याःगु धाइ, नेपाल भाषाय् हजुर। नसा थें। थ्व नसा चाहिँ, थ्व नसा यानाः चाहिँ थःगु दैनिक जीवनय् चाहिँ ह्याम्पर जुइ कि मजुइ? जिं स्यू अनुसार छिगु ला थ्व असनय् पसः नं दु, मखु ला, त्यो हजुर। होलसेल तःधंगु चले जू, होलसेल पसः नं दु। छेँय् नं टाइम बीमाः, मखु ला, छेँय् हजुर। खँ जुइ, छेँय् नं टाइम बीमाः। अले हजुर। थ्व कलाकारिता क्षेत्रय् लगे जुयाः थःगु दैनिक जीवनय् चाहिँ असर परे जू कि मजू, छेँय् तिरिमिजोनिसें तं चाःहिउ, आयो कथंया छुं दु कि मरु, मखु ला, थ्व आः झीसं सुटिङ धाल, झीसं ब्याहा वन, हजुर। ख्वता बजि हजुर। हप्ता सुटिङ याये मालीगु, हजुर। पसः गोलमाल जुइगु, आयो अवस्था दु कि मजू? मखु, दक्व गन इच्छा नं उपाय धाइ नि ला। जस्तो जिमि ख्वता बजि चाहिँ नि शुक्रबार शनिबार अप्वः सुटिङ जुइ जुल, मखु ला। जिं उकिया लागि जिं टाइम ठ्याक्कै म्यानेज याना याये चाहिँ, 12 बजे जिमि सुटिङ सुरु जुइ। जिं उइ न्ह्यः जिगु पसःया ज्या दक्वं जिं सिधय् काल। अय् जुल नि, जिगु किजापिं दु, साथ बीपिं, जिगु टिमय् साथ बीपिं दक्वं। वय्कलं थुकी, जिमि दाइ, जिमि भाःत मखु लँय् वनाच्वंगु मदु नि। अय्‌जुयाः जिं गबलें नं मखु खँ ल्हायेगु मखु। इमानदार जुयाः जिं जूगु खँ कनेगु, अय्‌जुयाः न्ह्याबलें वय्‌कलं साथ ब्यूगु का। अय्‌जुयाः थुके छुं प्रब्लम मदु। ज्या यायेत चाहिँ प्रब्लम चाहिँ मदु का मला। मदु, मदु। पसः आः थ्व कलाकार जुइ अःपु कि, डान्सर जुइ अःपु कि, आः छि ला म्ये च्वमि, मला, छगू साहित्यकार च्वमि नं खः, छु छु विधा चाहिँ अःपु? जिं दकसिबय् च्वये थाकु धइगु चिज, कविता च्वये थाकु दकलय्। जिगु अनुभव का। अले अनं बाद द थाकु धाःसा म्ये हाले थाकु। डान्स सिक्क यः जुयाः, व द ला थाकु मताः, मखु ला। आः प्याखं अभिनय याये उलि द थाकु मताः, याना। मिले मजू जुइफु, मिले जू जुइफु, तर याये न्ह्याःगु जुयाः नि, द उके मसी मचाः मजू। दकलय् थाकु रे, थ्व, छु धाइ, जस्तो कविता च्वयेबलय् नि, छगू अन्तर च्वये नि का। क्वय् क्वय्‌बलय् थुलि स्वाके थाकुगु के द। न्ह्यागु हे जुइ मखु का, व छिना दायां जुइ मखु, व म्ये दायां जुइ मखु। अय् चिज जुइ छकः नि, हि चाय् का छकः नि। अले उलि व जेन्चुनले बहनी झसं न्ह्यलं चाइ छु। ए, थ्व ज्यू। अले गय् धाःसा नि, जिं थ्व न्हापा छकः सुकाये धयागु छु। जि अप्वः जिगु छ्यं फुसे कपी कलम दय् नि। अले व न्ह्यलय्, मतलब, न्ह्यलं चाइलय्, कपी जिं च्वयेगु छु व। जिके वःगु चिज च्वयेगु, मला, फुरे जूगु चिज च्वयेगु। सुथे दनाः जिं व आखः ब्वने फुसा कविता तयार जुल। आखः ब्वने मफुसा कविता तयार मजुल का। अथे नं जूगु दु का। धायेबलय् व गुबलें कविता, गुबलें सिर्जना जुइ धकाः पहिला स्ट्यान्डबाई च्वनाः च्वयेगु जुल का, मला। अले जुल, म्ये च्वयेबलय् तिनि छगू विषय कयाः म्ये च्वयेगु जुल, मला। न्हापा जिं थ्व झी गुड नाइट एफएम दु टाइमय् यक्व म्ये च्वया, मला। अबलय् जिगु म्ये यक्व हिट नं जुल, सायद छिं न्यं जुइ, दिलीप संगम, मदय् दिलीप संगमं छगू म्ये जिगु लागि दय्‌काब्यूगु दु। सकसितं जिगु बिन्ति दु, नेवाः जुयाः जितः मयाबी धाःगु म्ये सायद छिं न्यं जुइ ला। छिं अले व जिमित म्ये म्ये नं हाला कि महाला? म्ये जिं छपु म्ये हालागु दु ला, तर जिगु सः म्येया लागि फिट मखु का। काश्वरी मैचा, जिमिगु छेँय् न्याजा च्वय् कःसि दु ला, छगू म्ये जिं च्वया हालागु। जिं दिपा थःथम्हं जिं म्ये हालीगु मनू चाहिँ मखु का धकाः बिचाः। अले कलाकार व थ्व बाहेक चाहिँ छिगु बिजनेस जुल, व बाहेक चाहिँ मेगु छिके छिके चाहिँ अनुभव ज्या यानाच्वनागु दु, छिके छिके चाहिँ छिगु दैनिकी चाहिँ न्ह्यानाच्वनागु दु, छु दु? मतलब मथुल नि। कलाकार व बिजनेस बाहेक मेगु छिके छिके नं छिगु चाहिँ झुकाव दु? मेगु छुके झुकाव धयादियो ला? मेगु झुकाव धयागु ज्या, गय् धाःसा, थःथितित तं चाय्‌केगु मखु। जि छगू, जि थःथिति यक्व परिवार माः धइम्ह मनू जुल जि, मखु ला। अय्‌जुयाः जिं परिवार प्रति यक्व जिगु नुगः क्वसाः। मेगु चिज, बिजनेस बढे यायेगु चिज ला न्ह्याम्ह याये माःगु चिज, व्यापारी मचा जुयाः ला। अले जि थुके लिक्वं च्वना का, अभिनय यायेगु, व्यापार यायेगु, अले थः परिवार स्वयेगु। अभिनय नं जि चाहिँ आः डाइरेक्टर जुइ, जि चाहिँ आः ख्वटा पछि जिं थःगु पट्टि अलग छगू दय्‌के मला। हजुर। जिं नं छम्ह तःधंम्ह संकिपा दय्‌केगु छम्ह निर्देशक जुइ। व सोच वः कि मवः, मखु, जि ठीक जू, आः रुमन जोशी ठीक जू, थ्व कलाकार अभिनय याना जू, थुसे अप्वः जितः म्वाः धयागु सोच अब रुमन जोशी खः, गय् खः? आम दाव एकदम बांलाक क्वेसन यानादिल मला। छम्ह कलाकार जुइ, डाइरेक्टर जुइ ला इच्छा वइ, बिचा टाइम टाइम वः। जिगु इच्छा गय् ना, मेथाय् धाःसा नि, जिं म्ह्याय्‌या प्रति जिं न्हाचः नि, म्ह्याय्‌या स्कुलय् गु प्रोग्राम जुइबलय्, जिं म्ह्याय्‌यात जिं डान्स स्यनीगु, अले म्ये च्वयाबीगु, मखु ला। अले वनाः वय्‌कःयात एक्टिङ स्यनीगु, अले जिं निगू स्वंगू जिं व मचाया लागि दय्‌कागु नं दु का, बाखंत नि। अले टाइम टाइमय् स्कुलय् क्यनेमाःगु जुयाः नि, छकः जिं द्रौपदी चीरहरण दय्‌काब्यूगु दु मचायात, मखु ला। अले छगू छिं व, उकिया झी व प्याखं छगू झी जनबाला क्यनीगु छु, अले सर्ट मुभी छगू कम्पिटिसन उके झ्यासलय् वःगु स्वां जिं च्वयागु बाखं जुल, जिं स्यनागु जुल। लिपा फिल्म चाहिँ करण चाहिँ नि सुरेन्द्र चौहानं याःगु जुल, मखु ला। जिं थ्व यक्व, उखुन्हु तिनि छगू चितलाङ्गना छगू जिं कला पीडित धकाः छगू बाखं च्वया, जिं स्यना। थ्व इच्छा जिं पुरा यानाच्वनागु दु नि। थ्व चाहिँ पहिला थुकथं ला गन तःधंम्ह डाइरेक्टर जुइ का। थ्व ला बिस्तारै बिस्तारै जिं थःत पर्खे याना वनीगु खः नि थ्व ला। भावी योजना चाहिँ झीसं लिपा धुंकाः चाहिँ रुमन जोशीं निर्देशन याःगु संकिपा स्वये दइ धकाः जिमि ढुक्क जूसां ज्यू का मला। हजुर, अन थें ला जिं छकलं थःत च्वये स्वये मखु नि मखु ला। कुतः या गय् ज्या, ज्यू गन, लछि गन यंकी। दक्वसित तर छगू धायेमाः छु नि। चेला जूतले यक्व सय्‌के लाः छु। गुरु जुइकले सय्‌के थाकु। चेला जुइ थाकु। अय्‌जुयाः आःयात चेला नि ठीक जू धायेगु जिं। थ्व नेपाल भाषा लगे जुइ धुंकाः चाहिँ छिं चाहिँ छु चाहिँ प्राप्त यानादिया, छु चाहिँ गुमे जुल थें च्वं मला? नेपाल भाषा लगे जुयाः चाहिँ, ओहो, जिं थ्व चाहिँ जिं चाहिँ कमाय् याना, थ्व चाहिँ जिं चाहिँ गुमे जुल, नेपाल भाषा लगे जुयाः जिं थ्व चाहिँ याये मखन जि ठिकै लगे जुया, जि थ्व टाइम ठिकै बी धुंका, जि थ्व चाहिँ लगे जुया याये मखन। आः छु दु, छु छिं चाहिँ काये खन, छु चाहिँ बी माः, गुम्हय् छु जिं मताय्‌का, छाय्‌धाःसा जिं गबलें जिं थुके कमय् याः धाइ, जिं कमय् याः मवनु जुया, जिं गबलें थुके गुम्हय् जू छुं मताय्‌का ला। पाय् जू यक्व दु का। गबलें गबलें वनीबलय् जिं गन छगू निगू जिं हस्पिटलय्, अले छि थ्व ज्या वनीबलय् ठ्याक्क मनूत म्हसीका जुइ छु। ए, छि व मखु ला? ए, का, का। मतलब, अयो ज्या जुइ छु। बिचाः मयाःगु ज्या जुइ छु का नि, का नि। व धाये व अदृश्य लाभ नं दु का, मला, अले गन वनीबलय् नि जात्रा वनीबलय्, ए, छि व थुके कलाकार मखु ला? अले नाप फोटो काः वइ। व खुसी क्षण ला गन बयान याये खला। उलिमछि भिडय् दँ याकः म्हसी धायेबलय् ला, ओहो, जिं नं प्यम्ह मनू दन म्हस्यू का, अयो जुइ मखु ला। न्हापा जिं सुरु सुरु यायेबलय् द गु चाहना खः, आः त अथे हे पुरे जुइ नि धमाधम नि हो। द मनूत म्हस्यू, मनूत फोटो काः वइ मखु ला। अले लय्‌ताइ, ओहो, अले जिगु थःथितिपिन्सं नं नि, ए, वय्‌कः कलाकार, छगू सम्मान मेगु किसिमं जुइगु छु। थ्व कलाकार जुल कि नि, झी नर्मल मनूसिबें नं सम्मान मेगु जुइगु। जस्तो कि छकः जिमि छगू कल्चर डान्स नाच का जि भुटान वनागु दु छु। भुटान वनाबलय् गय् छगू नि घटना दु, जिं छितः कने मखु ला। झी अथे भुटान चाःहिउ वःसा झी गन अन झी अन थाय् थाय् चाःहिकि सुंक लिच्वः, जस्तो थन वइबलय् स्वयम्भू पशुपति चाःहिके धाःथें अथे चाःहिकाः लिच्वः याइ। तर भुटानय् वनाबलय् भुटानय् रानी मुमा बडामारानीया महलय् जिमित सःतल। जिमि डान्स यायेत। झी नर्मल मनू वनाः ला अन उयो छेँय् दुहां खनी मखु। त जिमि कलाकार जुयाः दुहां खन। मेपिं धाःसा ओहो, झी मेपिं अयो, थ्व चाहिँ घटना त दु का। धाःसा अले गुम्हय् याना वल, आः ला वल छिं एचिभ याना खन जक जुल। जिं त थ्व चाहिँ जिं त्याग याना, मला त्याग याये माल, जितः इच्छा दुसा त्याग याये माल, अवस्था नं छुं दु जिं। गुम्हय् नं ला गु, जिं ला उलि मचाय्‌का, छकः निकः भ्वय् लाइ मखु ला। भ्वय् लाइबलय् व ढिला जुइ जि सिक्क नि, सुटिङ लानाच्वनी, अन वनेमाः, अन वनेमाः जि, भ्वय् नं जिं नि फतिं फतिं थःथिति तःमचाय्‌के कुतः याये मखु ला। अले ढिला जुइगु सिक्क नि, अय्‌नं जिं म्यानेज यानाच्वना। जुमन जेसी चाहिँ गय्‌म्ह कलाकार खः, हास्य कलाकार खः कि मला, छगू कथंया चाहिँ स्याड कलाकार खः कि, क्यारेक्टर आर्टिस्ट खः कि, मू भूमिका म्हितीम्ह कलाकार खः कि, खोटाबजि जक म्हितीम्ह कलाकारया पनि क्याटेगोरी दइ नि, वरिष्ठ कलाकार धायेगु थौं ला, नेगेटिभ रोल म्हितीगु धायेगु, अथे चाहिँ हानं चाहिँ क्यारेक्टर आर्टिस्ट धायेगु। छु विधाय् चाहिँ छिगु चाहिँ अप्वः चाहिँ दखल दु? खास ला अभिनय धाइले, अभिनय कलाकार जुयाः तकं ज्या याये ला माः, मखु जि थुके का च्वने मज्यू। द छगू नं द सुलुके जा छिं न्यंवंसां नं, नि छगू हे क्यारेक्टर द बानी चाहे मज्यू, चाहे मज्यू जि नि। वया न्ह्याबलें वया जक जुया नि। विभिन्न द याये मास्ति वइ रे। दक्वं जि अभिनय नं जि न्हिकी नं ज्या याना, मखु ला। तर द विशेष द छु धाःसा सामाजिक, छम्ह सामाजिक प्राणी जुयाः अभिनय याये मास्ति वइ नि। छगू समाजय् जूगुलिं गबलें दुःखी मनू, गबलें न्ह्याना, उके व चरित्र जि धाले जुइ मास्ति वइ नि। अले, अछि जिउ चाहिँ, भावी योजना छु दु? ज्याझ्वः झी लिपां वइले थ्यंगु दु। भावी योजना छु दु? दकसिबय् पहिले न्हापां वइच्वंगु ला थ्व दोषी ब्वयु खः जुल मला। अन दोषी ब्वये धुंकाः जिमिसं नि थ्व ख्वताबजित अझ न्हू किसिमं थ्व यंकेगु जिमि ला थ्व दुया दु। अले व जक मखु कि, थ्व ख्वताबजित विदेशय् तक नं झी थ्यंकेगु कुतः यानाच्वनागु दु का नि। जिमि थः हे वनाः अन अभिनय यायेगु, जिमि थः हे वनाः, जस्तो कि, गैर नेवाःतय्‌गु गुलि पिने कलाकार सःती नि, जिमि नं वया चाहना दु कि जिमित नं सःतेमाः पिने देशं, मखु ला। जिमि नं थःगु प्रस्तुति याये दइ, याये खनी। अले चाहिँ नि, नेवाः जुयाः चाहिँ नि, ए, ओहो, थ्व मनूतय् मिखा वनेमाली, थ्व थथे याःगु दु नि, ख्वताबजिं थथे थन थथे याःगु दु, थथे जुइमाली जिमि चाहना दु का। अय्‌जूगुलिं नि, विदेशय् वनेगु नं जिमि थ्व जिमि प्लान दय्‌काच्वनागु दु। आः थ्व दोषी ब्व सिधय्‌काः थ्व थन मेगु प्लान न्ह्याके जिमि। जितः छगू चाहिँ छकः निकः जितः दुःख ताइ छु, गय् दुःख ताइ धाःसा नि, झीगु संकिपा क्षेत्र चाहिँ एक स्वयाः चाहिँ नेपाल संकिपा क्षेत्र बलिउड, हलिउड, मला कलिउड नाप चाहिँ व ज्वः लाका ब्यू छु। थ्व स्वयाः थ्व गुलि तक पाय्‌छि ज्या खः, गुलि तक मजू, झीगु संकिपा छ्यंच्वंगु ज्या खः चाहिँ बलिउड नाप, हलिउड नाप, मला, कलिउड नाप चाहिँ ज्वः लाके ज्यू कि मज्यू, व नाप ज्वः लाकाः चाहिँ थ्व ठीक जू, थ्व ठीक मजू धकाः जजमेन्ट याये ज्यू कि मज्यू, अन तक झीगु थ्यंगु दु कि मदु गय् खः? झी गथे धाःसा मचांनिसें हिन्दी प्याखं स्वयाच्वंगु बानी झीसं, मला मचांनिसें। मचां नं क्या करता है धाये स्वइ झीथाय् ला, मला। व अयो जुया, ओके, झी परिवेशय् गय् जू जुया, झीसं नि, व छम्ह मनू जुया नि, व अथे अटोमेटिक झीसं नि, व ओके, छु धाये व। इन्स्पिरेसन धायेबलय् अय् जुया वइ खनी नि। अय् जूगुलिं चाहिँ नि थ्व फतिंफला दक्वसियां बांलाक दय्की खः नि, बांमलाक सुनां दय्की मखु। फय् फु छम्ह निम्ह गुं, अय्‌पिं नं दय् फु। आः स्वयाः थौंकन्हय् थ्व धिमय् मय्‌चा थुलि यानाः दय्कूगु दु कि छुं हे कम्प्रोमाइज, छुं हे मयाना। हरेक चिज। झी रामकृष्ण खड्गीं अय् यानादी, छगू सिन लागि वीरगञ्ज वनाः वय्‌कलं सुटिङ यानादिल, मखु ला। थ्व जुयाः झीसं गिनेचुने जूपिं निर्देशकं थथे यानाच्वंगु दु, मखु ला। इन्डियापट्टि फिल्म क्षेत्र 100 वर्ष नाघे जुइगु ला, झीगु नकतिनि सुरु जुल धायेमाल, मखु ला। अय् जुयाः नि अय्‌नं कम्पेयर यायेबलय् मिले मजू च्वं, मखु ला। झी रूपं झीसं ज्या यानाच्वंगु दु का। व छगू स्वकुमि भाजु मय्‌जुपिन्सं, ओहो, नेवाः टेलिफिल्म ला। ए, भुलि थपाय् ग्वःम्ह, आइपिं हिरो ज्यू, मला, सुनां ध्यबा तल, व हे हिरो ज्यू, नेवाः भाषा स्मृति म्युजिक भिडियो स्वःसां, सु ध्यबा तल, मला, प्रोड्युसर हे हिरो जुइमाः थन अवस्था, मला, थुते छिं गुकथं स्वयादिया? थ्व सुरुवात खः त, मला। कन्हय् दर्शकं यय्‌कूपिं आफै थाहां वइ। दर्शकं मयय्‌कूपिं आफै क्वहां वनी। आः थ्व नि सुरुवात थें जुयाः थ्व थुके धायेथाय् मदु, मखु ला। दइ इच्छा दु, इच्छा चिज याये मते धकाः धाये मिले मजू। नेपाल भाषाया लागि न्ह्याबलें या। जिगु बिचाः दु, जिगु। नेपाल भाषां न्ह्याबलें यायेमाः धइगु भावना कथं जू जुल। ज्याझ्वः लिपांगु इलय् दु, लिपांगु इलय् जिं थौं वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया थुगु दबू मार्फत छितः कने मन्दुगु, अले जिं न्यने ल्वःमंगु, छितः छुं हे कथं धाये मन्दुगु, ख्वता बज्यैगुपट्टि बारे धाये फु, धाये मालेगु, त्वःफिउ दये फु, धिमय् मय्‌चा, गु इन्द्रा, धिमय् मय्‌चापट्टि बारे जिं न्यने ल्वःमंगु, छितः कने मन्दुगु छुं हे खँ दुसा कनादी फइ छितः। ख्वता बज्यै बारे जिं नकतिनि धया, मला, दोषी थ्यनी नं, होला। उलिमछि कलाकार दु, दक्वसित जिं म्हसीका मफयेगु, लुमनी मखुत, जिमि च्वय् बानी मदये थें जुल। अय्‌जुयाः थ्व हे मार्फत जिं छु धाःसा, गुलि नं ख्वता बज्यै कलाकार खः, छकः जिमित सम्पर्क तयादिसँ, जिं नापलाये हानं ह्वःताः चू लाइ, मखु ला। अले नाप नाप चाहिँ नि थःगु भाय्‌त माया यानादिसँ, गुबलें त्वःतादी मते। छकः निकः जिमिगु पाखें गल्ती जुइ फु, जुल जुइ, गन एक्टिङ मिले मजुल जुइ, गन छु जुल जुइ, मखु ला। अय्‌का हाय्‌का धयादी मते। जिमित सल्लाह सुझाव बियादिसँ। अथे हे जिमि गु ख्वता बज्यै टिम खः, मखु ला, उकिया लागि दक्वस्यां चाहिँ नि, मतलब, थिमित बांलाःगु ज्या यानाच्वंगु धकाः छगू चाहिँ इमित चाहिँ नि सहयोग यानादिसँ, मखु ला। अथे धिमय् मय्‌चां नं चाहिँ नि, आः त फिल्म पिहां वयाच्वंगु दु। फिल्म पिहां वइबलय् चाहिँ दक्वस्यां चाहिँ नि, ओहो, थ्व फिल्म स्वये माः। थ्व प्रत्येक बाजं थाइपिन्सं, मखु ला, कलाकार, बाजं कलाकारपिन्सं स्वये माः थें जुल थ्व। उकी थन जक मखु, पिने पिने दक्वं नं थुके सिन दु थुके, मखु ला। छम्ह मिसा मचां गुलि हन्तर नयाः गय् यानाः थ्व क्षेत्रय् तक वल। गय् अन्तर्राष्ट्रिय बय्‌बय् जुल, यो थुके तकं क्यनातःगु दु। अय्‌जुयाः नि थ्व स्वये माःगु ति प्याखं हरेक बाजं थाइपिं कलाकारं स्वये माःगु प्याखं खः, थ्व स्वयादिसँ। हस्। यक्व यक्व जिं सुभाय् देछानाच्वना, थौं छिं चाहिँ थःगु म्हो ई जिमित बियादिल, अले वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनय् थःगु खँ जिमित कनादिल, यक्व यक्व जिं सुभाय् देछानाच्वना छितः। हजुर, यक्व यक्व सुभाय्। जितः थ्व ह्वःताः चू लाकू जुयाः, जिं हानं छितः धाये नि। थौं बिगेन तुलाधरं थौं रोमन लुमंकल, मखु ला। थ्व जिं गनं ल्वःमनी मखु। उलिमछि झी नेवाः पिने मिडिया पासापिं दु नि, खः ला। मेपिं छम्ह निम्ह लुमंकूगु दु, तर थौं थुगु किसिमं जितः सःतल, जिगु मोहनी खँ तकं पिकनादिल, मखु ला। अय्‌जुयाः छितः व छिगु थ्व मिडियायात यक्व यक्व हे जिं जिगु मनंनिसें छितः सुभाय् बियाच्वना। यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना झीसं रोमन जोशीजुयात। वय्‌कः ताःइलंनिसें ख्वता बजि संलग्न जुयाः म्ये च्वयाः प्याखं हुलामिकथं नेपाल भाषाया संकिपा क्षेत्र, अले नेपाल भाषा म्वाकेमाः धइगु आजु ज्वनागु वय्‌कः न्ह्याः वनाच्वंगु दु। वय्‌कः नाप थौं झीसं खँल्हाबल्हा ब्याकागु जुल। वय्‌कः नाप जूगु खँल्हाबल्हा छिकपिन्त गथे ताल, छिकपिन्सं थःगु राय सल्लाह सुझाव क्वय् कमेन्ट बक्सय् तइ धइगु आशा भलसा कासें थौं ज्याझ्वःसं जि बिगेन तुलाधर वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया मिडिया एम्बेसडर बाय् वनीगु उजं फ्वनाच्वनागु जुल। हानं मेगु दिसा थुकथं हे मेमेगु पाहां ज्वना वयेगु बचं बिसें आइतबाय् सुभाय्, जय मांभाय्। सुभाय्।